नारायण, नारायण। भगवान ने वो नारायण, नारायण केने वाला नारद जी के बुलाया। अरे के नारद, यो कई बात है, यो मालवा में, यो मध्य प्रदेश में पानी क्यों नी पड़ी रियो है? न्या का किसान ना कितना चिंतित है। जिधर देखूं उधर पानी नी पड़ने की वजह से हाहाकार है। किसान चिंतित, जानवर चिंतित, रेल आएगी, व्यापारी चिंतित। अगर पानी नी पड़्यो ना मृत्यु लोक में तो कई होएगो नारद? क्यों नी पड़ी रियो है पानी? इतना लोग नायल चढ़ी रिया है, फिर भी पानी क्यों नी पड़ी रियो है? अरे के भगवान, सुन ली थारी भी, थारी भी सुन ली जा। इतनी बात जब भगवान की नारद जी ने सुनी, तो नारद जी ने क्यो कि प्रभु, सही खी रिया है तम, बहुत लोग नायल चढ़ी रिया है, बहुत लोग भजन भाव करी रिया है, पर भगवान जैसा भजन माँ चिड़ावत गांव की महिला ना मंदिर में करी री है, ऐसा दूसरा गांव में भजन नी करी री है। और ये जो लोग नायल चढ़ी रिया है नी तमारा मंदिर में, यही के इना लोग ना में आधा सोयाबीन वाला है, वे नायल चढ़ी रिया है कि भगवान पानी पटकी दे, अने आधा वी गोभी बोने वाला है, वी या की रिया है कि पानी मत पटकजो भगवान, नी तो हमा गोभी को भाव नी आएगो। तो कई करा? अने सोयाबीन वाला तो बिगर पानी को 10 रुपया को नायल लई रिया, अने गोभी वाला 15 रुपया वालो नायल लई रिया है, पानी वालो अच्छो बजन, तो उनकी ज्यादा चली री है भगवान। पृथ्वी लोक पे हाहाकार पानी का लिए। अरे भगवान, इन पे ज्यादा दया मत करो तम। क्यों? इनने ऐसो कई कर दियो तो इन पे ज्यादा दया नी करा? भगवान ने नारद जी से न्यू पूछी लियो। तो नारद जी ने क्यो कि भगवान, अगर इनके तम 2-2 लाख रुपया देने को कीधो नी, तो ये तमारे यहाँ से उतार दे, अन चाहे जीके न्या की जगह राजा भगवान बने दे। ये तो खाली 2 लाख रुपया में भगवान के भी है नी पत्थर बने दे, पत्थर के भगवान बने दे। इन पे दया करने की जरूरत नी है तुमको। तम तो अपना काम करो। भगवान और नारद जी में ऐसो वार्तालाप, कई गुनाह कर दियो किसान ना ने। अरे के भगवान भी 2 लाख का झांसा में गया, उनने एक अच्छा आदमी के भी बदली दियो। तो कि जिसकी करनी जिसके साथ, जैसी करनी वैसी भरनी नारद। क्या करूं? तो के भगवान, तम तो रोटा खाई लो, अने अभी देखो, अभी और ही कई कई करे है। गांव गांव में बाघ रसोई आयोजित की जा रही है। गांव गांव में बाघ रसोई करके भगवान को मनाने के प्रयास कर रहे हैं। भगवान मान नहीं रहे हैं। क्यों नहीं मान रहे हैं? क्योंकि हमारी प्रार्थना में कुछ न कुछ कमी होगी। क्या कमी है? सोचना पड़ेगा, देखना पड़ेगा, समझना पड़ेगा। समझो, देखो, यूट्यूब पे इंदर पटेल के वीडियो देखो, फालतू में आई में कई देखने से कई नी मिलेगो। जद पानी आएगो, टिटोड़ी बोली री, तितर बोली री, फोन ही हो म्हारे, एक काले म्हारे वीडियो बंद करनू पड़ेगो, तमारे से राम राम करनी पड़ेगी वो काले। राम राम, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम। सांवरियो है सेठ।